हे। ई कथी छियौ? ई छै जटा, जटा, जटा जानै छौ जटा? हमरा करके दाल देने चले ना आबे ना आबे। हे दैया। हाँ। ई छियै जटा, जटा जानै छौ ने जटा केकरा कहै छै? केकरा दाल देने वाला? हे, सिंहेश्वर में नहीं देखलो रह तू बाबाजी से के जटा, और बनमनखी में धीमा पर नहीं देखलो रह जटा। सिंहेश्वर कहियो गेले नहीं छियै, जहिया से जन्मलियै तऽ देख लेबै कहियो। अबरी तोरा लए के धीमा पर जेबो बनमनखी या नहीं तऽ सिंहेश्वर। हे दैया। ई के छियौ? एकर नाम छै महावीर जी। भाई तेरा सिनक किया लगेने छौ? हे, एकटा कनिए टा के ऑप्शन छै, अहाँ सुनि लियौ दैया साहब। की कहलियै? एकरा भरि देखिया सिनुर लागल छै। ई राम भगवान के भक्त प्यारा हनुमान जी छियै, जानै छियै? हाँ। ई किया सिंदूर लगबै छै? किया? सिंह दरबार में सीता माता सिंदूर लगाबै रहे, ओहि समय में हनुमान जाके ओतऽ देखलकै सीता माता के सिंदूर लगाबै, तऽ हनुमान जी कहलकै की, हनुमान जी कहलकै, सीते माते, आप सिंदूर क्यों लगाते हो? तो हनुमान जी सीता माता कहलकै कि हम सिंदूर लगाने से मेरे प्रभु श्री राम जी मुझसे खुश रहता है। हनुमान जी सोचलकै, बाप रे बाप, एते भक्त हम बड़का श्री राम जी के, सीता माता कनिटा सिंदूर लगा लै छै तऽ एतना खुश रहै छै। सीता माता के जल देलकै कनिटा बाहर, हनुमान जी गेलै, पूरा देह सिंदूर लगा लेलकै पूरा जाके, सीता माता से पहले जाके सिंह दरबार में जाके राम जी नू खड़ा भए गेलै। कहलकै कि प्रभु श्री राम जी, आप बताइए हम कैसे लग रहे हैं? तऽ राम भगवान तऽ कहियो बजरंग बली के सिंदूर लगबै देखलकै ने, तऽ मुस्कुरा के कहलकै, हनुमान जी, तू सबसे बहुत अच्छे लग रहे हैं। वही दिन से ही हनुमान जी के दैया सिंदूर चढ़े छै। प्रेम से बोलिए सियापति रामचंद्र भगवान की दैया। हाँ। वही दिन से एकरा सिंदूर चढ़े छै। कोन ही बीमारी आबे के होगा? हे दैया। ए हो। हाँ हाँ। तू एते कथी लेलो? हे दैया। हाँ। सिर पर छियै। सिर पर कथी छै? सिर पर। ई ई जटा छै, जटा। हे, देखो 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 दैया। हाँ, हमर रानी कल के 2 किलो दाल दरे दरे ना उतारो। हे हे हे, ई दाल दर्रे वाला जटा नहीं छियै। हे दैया, ई छियै महात्मा के जटा, जटा। आ उ बगल में ई कांख में कथी छियै? ई छियै झोरा, झोरा। के कोन कोरा? केकरे ने घोड़ा, ई हमर झोरा। अच्छा, बतबा कोन काम से लो पप्पा हो आ तो देखै छौ? हे दैया। ए। हे। आ तो देखै छौ? ना ना, हम हाथ ए, देखै छौ? हे दैया। हाँ। हम मुनिये महात्मा छै कि हाथ की अहाँ कहबै तऽ अहाँके हम भविष्यवाणी बता सकै ई छियै। नहि भेलै। बैठू, बैठू, बैठू। देखू। एगे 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 एगे, जी पकड़ के खींच ले तो रानी है चाहिए। हे दैया, दैया, एक एक बेर के हाथ देखेबो तऽ नहि हेतै दुनू। लड़ाई एगे एगे, दुनू टा लड़ाई के हाथ देखबै ला थर थर क्या करे छिके? अच्छा, केकर हाथ देखबै मास्टर रुका। साहब? बाबा, हे हो। हाँ हाँ। ए दुनू टा के कहलिए के बेसी तोरा के लड़ाई करे छी, बगल में धार छै, जो न डूब के मर जाइए। ओहो नहीं करे छै। हैं हो बाबू, ए हो बाबा। हाँ हाँ। बड़की जना करे छ, एक से एक घर देखिया घुरि गेल, एको गो बियाह नहीं लागल। आब की कहब एकर? देख, भाग भविष्य में जोड़ा बंधन छै। हे दैया। हाँ बाबा। अपने हाथ देखेबा? दान दक्षिणा लावलिए ने? सब कुछ देबो। अच्छा, पहले हाथ देखबै तब दाम देबै। हाँ। हे, पहले एकर देखबै कि एकर देखबै? पहले हम। ठीक छै दैया, अहाँके हाथ देखै छियै। हे दैया। हाँ। अपने के शुभ नाम की भेल, शुभ नाम? हमर नाम भेल सपना कुमारी। की कहलिए? सपना कुमारी? हाँ। अहाँ के भाग रेखा बहुत सुपर यऽ, लेकिन अहाँ के कुंभ राशि यऽ, कुंभ राशि। ऊ केना है बाबा? अहाँ के 12 अक्षर में से या 12 हे हो, राशि में से लाइट झकमक झकमक करे छै, लाइट के सही कर हो। हाँ। 12 राशि में से सबसे सुपर कुंभ राशि होइ छै, कुंभ राशि। और देखियो बाबा। हे दैया। हाँ। अहाँ के भाग भविष्य तऽ बहुत बढ़िया यऽ, हाँ। लेकिन खैर संजोग अहाँ के जे लिखल यऽ ओकरा कोई मेट सकैया? से की छै महात्मा बाबा? अहाँ के भाग रेखा में लिखल यऽ। कथी? आहो सुनियो मास्टर साहब। हाँ, बोलियो तऽ। आ सब गोरे सुनियो, एकरा भाग रेखा में की लिखल छै। एकरा भाग रेखा में लिखल छै सुख सुनुक चरतारा। कथी? कहलो, सुख सुनुक चरतारा, मंगल के भिनसारा। ई अघन पंचमी तऽ चलि गेल रस्ते में अपना आर के। अगिला अघन पंचमी में अहाँ के बियाह पक्का लगन। अबरियो ने बियाह हेतै? अबरी एकर नहि हैत खर्चा टका। ओ वाह, केना हेतै तऽ बाबा? ओ अगले बेर हेतै? हाँ, अगिला बेर भए जेतै। अच्छा, ठीके छै, छोटकी के देखो। हे दैया, दैया। एकरा में केना छै? देखो तऽ, एकरा में केना देखो। छै? जाओ देखे। जब सिना की कोनो ट्रेन धरने छ? देखो ने। हे दैया, पहले अपन शुभ नाम बतबू अहाँ धाय देखे। सुपना का कुमारी। हे, रावण के बहिन कान काटेबै हमरा यो, हट। कोन नक्षत्र में बाबा भेलौ? हे। दा जाओ देखे। हे दैया, अहाँके की कहलियै? सुपनखा कुमारी। ओ तोहर तऽ भाग रेखा एते बढ़िया सुपर छ, लेकिन करब की? तू कुछ के ध्यान दै छ पढ़ै लिखै में? बोलो ने। हमे जे पूछै छौ। हाँ। पढ़ल लिखल छ ने? नहीं। हे दैया। हाँ। तोहर भाग रेखा बहुत बढ़िया छ, अभी संजोग नहीं छ तोहर भाग रेखा बनल। देखो ने हो। हाय रे वाला बाप। बाकी भविष्य देख देबो। भविष्य, आबे वाला भविष्य तोहर बढ़िया छ एकदम। देखतो सुनता एके बेर में पसंद भए जेबो। हाँ? एके बेर एकरा देखतो ने। एक बेर में एकरा पसंद भए जेतै? पसंद भए जेतौ। तब तऽ बड़ा बढ़िया छै छोटकी। अब ओहिके बाद? ओहिके बाद इतना आबि छ ने। से की छै बाबा? एकर बियाह बहुत धूमधाम से हेता, लेकिन ई भोरे भागि के चलि एता। हे दैया। हाँ। छोड़ा ओहि सब बात के। हम जब आबै रहियै ने रास्ता में दैया, हाँ। दैया। हाँ। कनी गोर, कनी ध्यान दऽ कऽ हमर बात के सुनो। तोरा ना हम रहै लए नहि लियै आ नहि पानि क्या पियै लेल। करबो? पानि पीबो। हे दैया, जरूरत लगतै तऽ पानिओ पी लेबै दैया। पानी जे पीबो। हने आब दैया, हने आब दैया। हाँ। हम जब आबै रहियै ने रास्ता पकड़ के, चौघटिया इनार पर एक कोढ़िया मुसाफिर आबै छ। कने वाला कोना? हे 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 हे। पहले सुनबह तब ने। कने वाला कोरिया? हे देख। एकरा वाला। हे दैया, दैया। हाँ। हाँ बाबा। दैया, कनी ध्यान से हमर बात सुनो। बोलियो। जब हम रास्ता से आबै रहियै ने, हाँ। एक कोढ़िया मुसाफिर दुर्बल हाँ। चौघटिया इनार पर आबै रहे। हाँ। ओकरा देह में माछी पिल्लू सगरे खोता लगेने रहे दैया। हाँ। अगर ओकर देह के माछी एको गो उड़ के तोरा देह पर पड़ गेला, हाँ। तऽ तोरो कोढ़िया बीमारी भए जेतौ दैया। हाँ। ओकरा देह में रास्ता प्यारा चले छै ने, तऽ लोग दूर देख के भागि जाइ छै। आ माछी के गपे छोड़ दे, ओकरा देह में माछी कर देले छै। दैया हाँ माछी हूँ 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 करैत रहे छै। बाबा हाँ हाँ आबै ले दियो, पानी पिला देबै इनार पर। हे दैया, हाँ अपने बढ़िया लोग के पानी पिलेबै कि कोरिया के पिलेबै? ऐ संसार में बाबा हो, हाँ हाँ भूखल के अन्न दियो, प्यासल के पानी दियो। दैया, हाँ अपने ओकरा पानि पिएबै तऽ हमरा कोई इतराज नहि छै। हाँ आ लेकिन अहाँके बीमारी भए जायत तऽ कोन दादा बचायत? पानी नहीं पिलेबै ओकरा। बीमारी से डरै छियै। बीमारी से डरबै ना। हाँ, तऽ ओकरा पानि नहि पिए हम अहाँ सब। ठीक छै महात्मा बाबा। ठीक छै दैया, अगर पानि पियाबैयो लए चाहबै तऽ अहाँ पानि पिया नहि सकै छियै ओकरा। ठीक छै, नहीं पिलेबै बाबा। महावीर जी। हाँ बाबा। चलू चौघटिया इनार पर सखी बहिन सबके भड़का देलियै। अब पानि पिए के मन के ललसा अशोक मन बाबू। में ज्योति महाराज के रख देबै। नहीं जाने छै हमरे नाम छै धर्मराज बाबा, हमरे नाम छै बाबू कैलदास, हमरे नाम छै जमराज। ज्योति के मोह के चौघटिया इनार पर तोड़ देबै तऽ तोड़ देबै। महावीर जी। ओ बाबा। चलू इंद्रपुर। अत भागले हो। ते हो जइबै राम के दूत गोसाई पवन भी। ते हो जइबै पितृलोक। अशोक बाबू, ओ बाबा। एहो समदर शिव डूबिए। एहो गेलिए ओ। ओ गोसाई बाबा। एहो जिमा गेलिए। इंद्र हो बाबा। बहन जी, हाँ जल्दी से जल भर ले, नहीं तो कोहिया मुसाफिर चलिए तो बहन जी। भर लेंगे। हाय भैया भरबै बहिना, आज दिना जलवा भरबै। जाहो जाहो। भैया भरबै भैया, आज दिना जलवा भरबै हो। ओ भैया। जाहो जाहो। एहो याजू हो दिना भरबै चल हमे भरबै। ए गे मैयो। की गे बेटी? तू हमर माय छी। मैयो भरबै मैयो, आज दिना जलवा भरबै। मैयो आजू दिना भरबै हमे चलै नार में के। संत रमणी श्रोता बंधु, जल्दी से जल भर ले, इनार पर चलो बहन जी। धर्मराज बाबा की जय। गुरु बाबा हाँ बोली। हे हो वीर के देखलिए आहा ये जगत से कुछ दूर में आहा सखी सहेली सजल भरिए जल भरैया। हाँ गुरु बाबा। हे हे के कोई कोई कोली। हाँ गुरु बाबा। हे के कोली चल चल चौघटिया इनार कोली जल पी लेबै आत्मा जुड़ा जैतै। वही से केली बन के चल जेबे चिड़िया। गुरु बाबा। हाँ। हे हाँ सखी सहेली से हाँ अर्जी करबो जल मांगबो जल जरूर पी लेता। जरूर अर्जी करबो चिड़िया। चलो गुरु बाबा। आ तू घर ला तू घर कोयली राधा ते चौखटिया के जई। जय कोयली के राधा ते गई चौखटिया के। तू घर ला तू घर ला कोयली चौखटिया इना लग जही में। जइबै कोयली गे हाँ बोली चल। आजू इना एना हे चल चिराइया राधा ता चौघटिया जल पी के साथी के बाहिन शरण गई। एक धापा जाइए हो गुरु बा हाँ चल चिड़िया। धापन हो तो सारा जाइए तीसर धापा राजा चौघटी यही ना जुमिए चलो चिड़िया रात चौघटिया के तू मालो जुमी बोली के राधा झूमिए में गेली है गे कोयली चौघटियाई नरक गेलिए झूमी गेली आई चौघटिया इना केली हे गे केली सहोदरी देख लही सखी बहिन सबके। चौघटिया इनार में जल भर रहल छै। कोयली हे गे कोयली चिड़ैया, चल चल सखी बहिन से अर्जी करबै, जल एक चुरू मांग के जल पी लेबै, आत्मा जुड़ा जेतै। आगे बहिना आगे गोरा तोरा लागियौ बहिन। राजकुमार जी। झुकी पार अब तारा बेन तारियौ हे गे बहिना। आगे बहिना। बहिन, चुरु पानी पिला दे बहिन। आगे गोरा तोरा लागियौ गे, आगे झुकी नरियई परना। बहिन, कनिटा जल पिला दे बहिन। गे आजू दीना तारी चौगे बहिना। अबे हे गे बहिनी। आगे एक चूरू डाल गई, दिहल गई पिला आइए। या मेरा राजा चौखटिया में गे बहिना। बाप रे बाप, कते दिन के बेमरिया छै, भभकै छै कते दिन। हे गे बहिन, ए, हे गे दुर्बल के एक चुरू पानी पिलाए दे बहिन। मांगे छो गे? बाप रे, भभकै छै कते। तोरे टा तऽ नाक देलको, एहि सबके ककरो नाक छै? तोरा हे तऽ गे देलको। बहिन, आत्मा जुड़ा जेतै बहिन, चौघटिया इनार से चलि जेबै बहिन। ए बहिन के दादी, हो ने जा। बाप रे, भभकै छै कते। आगे गोरा तोरा ए! लागी। गोर लागे के दादी, हे ओने पहिले जा। गे तोरे टा मांगे छौ, एकरो मांगे छो गे? हे गे पानि के पानि भरनी बहिन। हाँ। हे गे दुर्बल कया लके चौघटिया इनार एलियौ ये। बाप रे, उल्टी भए जेतै गे। हे गे बहिन, एक चुरू जल पिलाय दे, आत्मा जुड़ाय जेतै। हे ओ कार कौआ के कथी ले पछा पछा कोकिए ने फूले छ? बहिन, हाँ। एक चुरू जल पिलाय दे बहिन, आत्मा जुड़ाय जेतै। हे ओने जाए। ठीक छै बहिन, हम एते छियो, एक चुरू जल पिलाय दे बहिन। बहन जी। हाँ। जल्दी से पानि पिला दही, नहीं तऽ लागै छौ मरि जेतौ कोढ़िया मसाफी। पिला दही, हमे नहीं पिलेबो। ठीक छै बहन, हमे पिला दै छियौ, नहीं तऽ इनार पर मरि जेतौ। कते दिन के बेमरिया झेर गिरे छै धै धै गे। बाप रे, बहन जी। हाँ। लागै